अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि? उम्मीद आहे तव्हां ख़ुशि हूंदव। त मुंहिंजो नालो आहे शहज़ाद अली पाणा सिंधी। मौज़ू आहे दोस्तों ड्राइवरिंग सिखिया जो। दोस्तों तव्हां ड्राइवरिंग पंहिंजी गाॾी आहे, ड्राइवर बीठल आहे या कंहिं दोस्त जी आहे या ट्रेनिंग सेंटर ते तव्हां वञो था, हुन जो हिकिड़ो टफ टाइप जेके आहिनि उहे मां तव्हांखे सम्झायां पियो। दोस्तों ड्राइवरी सिखणु आसान आहे, सिर्फ़ु तव्हां पंहिंजे ज़हन मुताबिक़ सही सोचो ऐं सही ॾिसो। जेको उस्ताद तव्हांखे सम्झाए पियो त तव्हां जेकी सिखिया तव्हां वठो था दोस्तों, त सिखिया तव्हां सही वठो था, माशाल्लाह सही आहे। ऐं तव्हां थोरो एहतियात बि कयो, सिखण में थोरो होश बि कयो ऐं सम्झण जी कुझु कोशिशि बि कयो। सम्झण जी जेको उस्ताद तव्हांखे सम्झाए थो त तव्हां उन खे गौर ॾियो। उस्ताद खे तव्हांजा उस्ताद छा ॻाल्हाए थो, कहिड़ा लफ़्ज़ ॻाल्हाए थो, ऐं स्ट्रिंग कीअं संभालण जे लाइ चवे थो, या लीवर सम्झाए थो त या ब्रेक सम्झाए थो, या नज़र सम्झाए थो त बाबा हेॾे हेॾे नज़र तव्हां घुमायो, राइट सिधो पोइते अॻिते शीशनि में। जीअं तव्हां अॻिते पोइते शीशो हूंदो आहे उन में तव्हांखे ॿुधाईंदो आहे उस्ताद त बाबा हाणे तव्हां नज़र कयो चारई पासा। चारई पासा जो मतिलबु इहो हूंदो आहे त शीशनि में बि नज़र करणी आहे, साम्हूं बि करणी आहे, गाॾी में बि नज़र रखणी आहे त गाॾी मां कहिड़े तरीक़े सां गाॾी हलायां थो। जॾहिं तव्हां सम्झी वेंदव त तव्हां गाॾी हलाइण, त पोइ तव्हांखे गाॾी में सम्झण जी कोशिशि तव्हां पहिरियों कंदव त सम्झी वेंदव। जंहिंमहिल गाॾी तव्हां जॾहिं तव्हांखे होश आवाज़ में सम्झी वेंदव चङी तरह, जॾहिं सम्झ में तव्हांजी ॻाल्हि विझी वई गाॾी हलाइण, त पोइ तव्हांखे गाॾी जो जेको हलाइण जो तवजो आहे न, उहो तव्हांजो ऑटोमेटिक ज़हन में वेठो हूंदो। तव्हांजो तवजो न हूंदो गाॾी हलाईंदव। तव्हांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इहा कोशिशि करणी आहे त तव्हां पोइते बि ॾिसो, साइड में राइट साइड आहे, रॉन्ग साइड आहे, या तव्हां पोइते शीशे में ॾिसी सघो था, या साम्हूं नज़र आहे तव्हांखे अल्हम्दुलिल्लाह उहा बि तव्हां ॾिसी सघो था। त उन में एहतियात करिणो आहे त गियर जो, स्ट्रिंग जो, क्लच जो, ब्रेक जो, एक्सीलेटर जो। एक्सीलेटर पंहिंजे हिसाब सां उन जी बि सिखिया वठो, ब्रेक जी सिखिया वठो, ऐं क्लच जी बि सिखिया वठो। गियर मैनुअल आहे, ऑटो आहे, त उन जी बि सिखिया वठो। हाणे मां वटि मैनुअल गाॾी आहे, जेको तव्हांखे मां मैनुअल जे बारे में सम्झायां थो। दोस्तों तव्हां मैनुअल गाॾी जॾहिं तव्हां सिखो था न, त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। दोस्तों तव्हांखे मां कुझु सम्झाईंदुमि टफ टाइप जेके कोशिशि कयां थो, त इंशाल्लाह तव्हां सम्झी वेंदव। ऐं अॻिते बि तव्हां 2-3 मिंट कढो त तव्हां इंशाल्लाह तव्हां सम्झी वेंदव। जेको मां तव्हांजे लाइ मौज़ू खणी आयो आहियां, तमामु बहितरीनु मौज़ू खणी आयो आहियां। दोस्तों तव्हां जंहिंमहिल गाॾी सिखो था त माशाल्लाह भली ॻाल्हि आहे, तव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो ऐं तव्हांखे हलाइण में ऐं गाॾी सिखण में बि ॾाढी हिकिड़ी कोशिशि जंहिंजी हूंदी आहे सिखण जी, त सिखी वेंदो आहे। तव्हां सिखो था माशाल्लाह सुठी ॻाल्हि आहे। त ड्राइवरी सिखो, स्ट्रिंग ते कंट्रोल कयो त स्ट्रिंग मां काॾे गाॾी लड़े त नथी, या हेॾे या होॾे वञे थी। गाॾी जहिड़ो उहो माना बैलेंस हूंदो आहे गाॾी जो, रोड जो न हूंदो आहे। तव्हांखे मां गाॾी जो बैलेंस सम्झायां थो, गाॾी टफ टाइप जेके गाॾी आहिनि उहे सम्झायां पियो। जॾहिं तव्हां गाॾी हलायो पिया त गाॾी ॾिसो त रोड कहिड़े हिसाब सां आहे। रोड क्लियर सिधो हूंदो आहे, बाबा हाणे को रोड सिधो आहे, ठीकु आहे, रोड सिधो आहे त हाणे गाॾी बि सिधी हले थी। रोड जे हिसाब सां गाॾी हलंदी आहे। गाॾी रोड ॾिस काॾे थो वञे, कीअं थो कटे, कहिड़े हिसाब सां काॾे लाड़ो खाए थो, या काॾे टर्न अथसि, काॾे यू टर्न अथसि, ऐं काॾे सिधो आहे, कहिड़े हिसाब सां गोलाई आहे, चौड़ाई आहे, लंबाई आहे, या सिंगल रोड आहे, या डबल रोड आहे, या वन वे रोड आहे। उन हिसाब सां तव्हां गाॾी हलाईंदव। ॾिसो न, तव्हां पंहिंजे हथ ते वेंदव। जेको हे स्ट्रिंग आहे, स्ट्रिंग तव्हां हीअं झले बीठो, ठीकु आहे, गाॾी बि सिधी हलंदी आहे। जीअं तव्हां गाॾी पाण ई ॿुधाईंदी आहे रोड जे हिसाब सां। तव्हां सिधो तकींदव त रोड बिल्कुलु सिधो आहे, गाॾी बि सिधी हले थी। थोरो बि हेॾे होॾे गाॾी वेंदी आहे न, पोइ रोड माना ईअं महसूसु थींदो आहे त माना हेॾे गाॾी लहे थी या हेॾे लहे थी, माना ईअं महसूसु थींदो आहे ड्राइवर खे। पोइ गाॾी सिधी करे वठंदो आहे। नओं ड्राइवर पुराणे खे त महसूसु न थींदो, उहो पंहिंजी सिधी गाॾी हलाईंदो। उनजो तवजो उहो नज़र पंहिंजी हटाईंदो ई न, उहो पंहिंजो ऑलरेडी सही हूंदो। हे नवनि ड्राइवरनि जे लाइ आहे, जेके नवां सिखनि था, उहे एहतियात करनि ऐं सही तरीक़े सां उस्ताद खां सम्झनि, या पंहिंजो वालिद साहबु आहे या ड्राइवर आहे बि, उहो उस्ताद त आहे न, उनजी इज़त आहे, उस्ताद आहे। उन उस्ताद जो बि एहतियात करिणो आहे, उनजी बि इज़त करणी आहे। उहो बि उस्ताद आहे, भले उहो ड्राइवर आहे, तुंहिंजो मसइलो न आहे, उहो थोरी ॻाल्हि आहे, ड्राइवर आहे, पर तुंहिंजो गाॾी सिखिया जो उस्ताद आहे। तोखे न चवंदो त शागिर्द आहे तूं मुंहिंजो मालिक ई आहे, पर जहिड़ी उहो तुंहिंजी इज़त करे थो, तहिड़ी तोखे बि करणी आहे। तुंहिंजो फ़र्ज़ु आहे, हुनजो बि फ़र्ज़ु आहे, तुंहिंजो बि फ़र्ज़ु आहे। त तव्हां जेकी एहतियात तव्हां कयो, गाॾी सिखो, ऐं तव्हांखे मां अॻिते हली करे इंशाअल्लाह ताला तव्हांखे गियर
ऐं क्लच ब्रेक ऐं एक्सीलेटर तव्हांखे मां सॼो कुझु ॾेखारियां थो लाइव। इंशाल्लाह तव्हां अॻिते थोरो टाइम कढो दोस्तो ऐं इंशाल्लाह ताला तव्हां सम्झी बि वेंदव दोस्तो। ऐं जेके बि थी सघे कोशिशि कयो त माना एहतियात, सब्र ऐं सम्झ इहे शयूं तव्हां में लाज़मी आहिनि। ऐं अॻिते तव्हां वीडियो ॾिसो था दोस्तो, जीअं तव्हांखे मां ॿुधायो त हीउ एक्सीलेटर आहे। हिन एक्सीलेटर ते बि कंट्रोल करिणो आहे। पहिरियों त माना ख़बर नए माण्हू खे ख़बर न पवंदी आहे त बाबा हाणे मां ब्रेक ते पेर ॾियां थो या मां एक्सीलेटर ॾियां थो, या फ़ौरन ई एक्सीलेटर घणो ॾेई वेंदो ऐं घणो एक्सीलेटर बि न आहे ॾियणो, जंहिंमें दिक़त थिए तव्हांखे त बाबा हाणे प्रेशर में गाॾी अची वई आहे त बाबा छा थियो छा न थियो, माना ईअं झटिको। पर उन में तव्हांखे तकड़ न आहे करणी ऐं जज़्बाती बि न आहे थियणो। तव्हांखे सिर्फ़ु इहो सोचणो त छो थियो, पेंडल ते तकींदो त तव्हांखे सम्झ में अची वेंदी त मां पेंडल ते ज़ोर ॾिनो आहे, एक्सीलेटर ते तॾहिं गाॾियूं माना शोर करे थी। ऐं हीअ आहे ब्रेक, जेके तव्हांखे ब्रेक ते बि कंट्रोल करिणो आहे। ऐं हीअ आहे क्लच ऐं खॿो पेर। सॼे सां ही ॿ पेंडल जेको एक्सीलेटर ऐं ब्रेक ऐं खाॿे पेर सां क्लच जो सिस्टम हूंदो आहे। क्लच कंट्रोल जेकी आहे त खाॿे सां कबी आहे ऐं ॿ पेंडल ब्रेक ऐं एक्सीलेटर इहे सॼे सिधे पेर सां कबा आहिनि। ऐं तव्हांखे दोस्तो अॻिते हली सम्झायां थो त गियर बि तव्हांखे ॾेखारियां थो, स्ट्रिंग बि ॾेखारियां थो दोस्तो। तव्हांखे दोस्त जेके नवां आया आहिनि वीडियो ॾिसनि था त उहे सब्सक्राइब ऐं लाइक बि करनि, शेयर बि करनि, वॾी महिरबानी तव्हांजी। ऐं वीडियो पूरो ॾिसो तव्हां। हीअ आहे स्ट्रिंग। स्ट्रिंग खे कंट्रोल ते माना सिधो बीहणो आहे ऐं सिधो रोड हले थो त सिधे रोड जे हिसाब सां माना जेको आहे त तव्हांखे कंट्रोल करिणो आहे स्ट्रिंग ते। स्ट्रिंग में माना बाक़ाइदगी सां माना काॾे हेॾे माण्हू खे न लॻे, या मिसाल अलापना ॾे कंहिं गॾा गॾो आहे, या मिसाल काई बि रस्को आहे, मोटर साइकिल आहे या कोई बि रस्ते में आहे त उन खां तव्हांखे बचाइणो आहे। अॼोको दौरु आहे पाण खे बचाइण जे लाइ, पाण खे बचायो। ऐं दोस्तो हीअ आहे गियर, ठीकु आहे साईं। हीअ गियर, हीअ एल्टो आहे ऐं 2021 मॉडल ही एल्टो आहे। हीअ आहे डबल टॉप। हीअ आहे पहिरियों गियर, इन जे आम्हूं साम्हूं हेठां हे ॿियों गियर। वरी जंहिं महिल टे ते अचो त हे हिते फ्री, हे आम्हूं साम्हूं टियों। वरी इन जे आम्हूं साम्हूं हेठि टॉप, जंहिंखे चोथों नंबर गियर चवंदा आहिनि टॉप। ही डबल टॉप आहे करे न्यूट्रल जंहिंखे चवंदा आहियो, फ्री न्यूट्रल करे पोइ इन खे थोरो मोड़ो ॾींदो, मोड़ो ॾेई करे सिधो कंदो त बसि हे डबल टॉप थी वियो। ही गियर जेको तव्हांखे सम्झायो इहो डबल टॉप गियर। ऐं ही क्लच बाक़ाइदगी सां तव्हांखे वठणी आहे दोस्तो। ही अॻ में क्लच दॿाए, ही क्लच दॿाए पोइ ही गियर तव्हांखे हे पहिरियों, वरी क्लच छॾणी आहे, अॻिते हलणो आहे, वरी क्लच दॿाइणी आहे, क्लच वठी करे ॿियों, वरी क्लच छॾणो आहे, वरी अॻिते हली करे वरी क्लच वठणो आहे, क्लच वठी करे गियर ॾियणो आहे, गियर ॾियण खां बाद में वरी क्लच छॾणो आहे, क्लच छॾण खां पोइ वरी क्लच वठणो आहे, क्लच वठी करे वरी ही टॉप, वरी क्लच छॾणो आहे, वरी अॻिते हली जीअं पाण गाॾी मोशन में ईंदी वेंदी त वरी क्लच वठणो आहे। जीअं डबल टॉप तव्हांखे सम्झायमि, ही डबल टॉप हिते अची वियो। डबल टॉप पोइ रेनिंग जिते आहे उन हिसाब सां स्पीड आहे। ऐं स्पीड घणी बि न हलो, नंढी गाॾी आहे माना 90, 80, 100 सिधो रोड आहे त 100, जो ख़ाली आहे त 105, 110 ड्राइवरिंग जे हिसाब सां जेको अगरि सिखिया आहे तव्हां वटि, अगरि नवां हो त 70 खां 60, 80 ख़ाली आहे त ख़ाली रोड जे हिसाब सां। पर ही क्लच खां सवाइ गियर न आहे मटाइणो तव्हांखे, गियर मटायो क्लच दॿाए करे। नवनि ड्राइवरनि खे मां इहा हिदायत सेखारी, इनशाला तव्हां सम्झी विया हूंदव। तव्हांजी वॾी महिरबानी, थैंक यू। ऐं तव्हां हीअ स्ट्रिंग बि तव्हांखे मां सम्झायुमि दोस्तो। तव्हांखे मां हीअ क्लच एक्सीलेटर, ही ब्रेक, इहो साॼे पेर सां इस्तेमालु कबो आहे ऐं क्लच जेकी आहे त खाॿे पेर सां इस्तेमालु कबी आहे। इहो तव्हांखे सम्झायुमि मां दोस्तो। ऐं हीअ आहे स्ट्रिंग जेको तव्हांखे मां सम्झायो। स्ट्रिंग खे कंट्रोल करिणो आहे। ही पावर स्ट्रिंग आहे, पावर स्ट्रिंग आहे न, पावर स्ट्रिंग खे कंट्रोल करिणो आहे सिधे रोड ते। ऐं तव्हांखे इनशाला ताला सम्झ में अची वई हूंदी ॻाल्हि, उमेदु आहे दोस्तो। लाइक ऐं सब्सक्राइब कयो, वॾी तव्हांजी महिरबानी, थैंक यू, अल्लाह हाफ़िज़।
शहज़ाद अली सिंधी के सब्सक्राइब ऐं लाइक ऐं शेयर कयो।